माला माला कहावा दुल्हा के मालावा पहिलो संसारा मालावा पहिलो संसारा ई त बाटे कतना का मालावा पहना दे माला पहना दुल्हा खड़ा हां ई फरहरी भाई ये न दुल्हा के सर के दुल्हा के मतलब ये भाई टोपी दुल्हा खड़ा हो जा डांड में सीसी पहन लो की टोपी टोपी कहावा दुल्हा के टोपी जल्दी से पहिरावा टोपी टोपी लेके भागल धोबी ए प्रधान दुल्हा तो 5 नंबर वार्ड के बुझाता है अरे दूल्हा हो कि जनरेटर हो अब भाई टोपिया देख करो सब हंसी मौत काहे ई टोपिया हमें खातिर पहने लगी